नी। घालो तो घालो, ते दीदी एक चार लाय बा, 10 पुडार लडी घालो, तो ठीक गळे ते पिसा आती। कोनी हो, छिचा पर खाला छे रे। काय वेला ती घाल रची बा। हा नी। आपणो साहेबेन धन्यवाद, धन्यवाद। हा। कुरकुरी खो बेटा तो असा। सेवालाल महाराज की, बोल राम राम महाराज की। सावळे सजन। ए बाई। हम भजन बोल, ओ भजन बोले ना, हम अतच बेटे छा। हा नी। वो भी मेरा है। ए बाई। चा में चा पत्ती नहीं, चा पीने में क्या मजा? चा में चा पत्ती नहीं, चा पीने में क्या मजा? ये लड़की स्टेज पे नहीं तो आकाश चव्हाण को भजन बोलने में क्या मजा? अरे वा, ताकन काय छे बेटा? सांभाळा। हा नी। वात ओळखेच। हा। प्रत्येक बाई बेटी ती काय घण खराब भांडणे हो। काय के? ये काय हिजडा हिजडा कररे छे, ये कते दी आज पोतरा जाके ना क्यों बाई? पोते सांभळी दो। सांभळो मामा कान चारी वडी रच। हा ने। अरे सोनू सांभळा। आये। हा? अरे। तो ना हिजडा कतो सवाल रे। हा ने। हिजडा वेतो कुणबा? हा। हिजडा मन के करट छे। बरे। हिजडा वेतो को। रे वा। बायला वेतो को। रंडवा वेतो को। ओ पुराणे तो वेणु दी। हा। हर केवढी मांडो छो, हर केवढी भजन बोलो छो, येन भजन कच। अरे वा। हा? हा। से दोय से धड़की पर तो ससरे छोड़ गए। सोने की अंगूठी पहनने से उसको सोने की शोभा नहीं आती। अरे वा, कसेर पडू पछ। सोने की अंगूठी पहनने से उसके सोने की शोभा नहीं आती। सोने को मार मार के 100 टुकड़ा करो, सोने का कीमत कभी नहीं जाती। अरे वा। भिया। हा ने। वात ओळखेर छ। देख। हा? वात? हा। ओळखेर छ। हर केवढी भजन बोलो छो। अब कपडा उतार भजन बोलो बे। हा ने। शंभराळे। अरे वा, पॅन्ट ला से पॅन्ट पर आव कचनो। अन 150 रुपया माई माटी रामराव का सांभळे काय? सांभळे। अरे। माटी ना। हा, 150। 650 करो, 1500, 2000 रुपया पगार लारो। अरे वा। अरे, झिंगा छोले वा, तू झिंगा छोले छी। हा। दोपेर लगा 150 रुपया हाजरी में तू राबे वाला। ए, सांभळ रे, हा, बोले, बोले, बोले। बाई मनक्या गांड घिसन 150 रुपया लावास। माटी मनक्या हाय थापी मान 1500 ती 2000 रुपया लावास। माहिती मारो तो। हा ने। माहिती मारो तो 1000 जण, भारी मारो तो 1500 जतून खुली। हेटर काही माल, सोरेर माल छे का? हा ने। वो माल पाडे वासु, मारू जे माल पाडे वासु तो 300 रुपया पगार छे। हा ने। अन माटीन के छे तू? हा? हा, हा। शाबास, लक्ष्मण। अरे। घुंघटो धरा दूं तो चोली, कोण करा दूं तू प्यारेरी गोली। घुंघटो धरा दूं तो चोली। कोण बी हर केवढे भांडे आतो ना। हा। आता माता बेने बेटेचे, आचे लोक बेटेचे, जयंतीचे एक स्वरूपे में भजन बोले। हा ने। भांडे, भांडरो कावनी मग। हा। तुले प्यारे बोली। भांडरो कावी, भांडरो कावी, भांडरो का खाली वाट। मा भांडूनी याडी मा। अतरा साणो छनी। अतरा साणो छनी, पट्ट भांडेनी याडी। अतरा भांडे भांडरे आणि पट्टी भांडूनी कच बेटाई। सांभळा। अरे। दूध घणो भरो मार ओडे म। हा। तार दूध कनाती पडो? देख नी। तार कुंवारपणे दूध निकळोच का? हा। तार कुंवारपणे दूध निकळोच काय करी? ये। माटी तारे कन आजरा तारो दूध निकळोच। हा। मार बिना तोर मार्ग छेनी, हा। मार बिना तोर शोभा छेनी। अरे वा। हा? मा जो कतो हाटेन जाणू। हा। मा बेस कतो बेस, मा बना के हाटेन रजो कदा। देख। घाल घाल ठोकू छु सीधा। हा ने। अबे बाई मनक्या हाटेन बी जारी। हा। किसमी लेले हाटेन बी जारी। हा। एटीएम साथे हम रकाड री। हा। पिसा साथे हम रकाड री। माटी कत रकाड री? हा। रघुजी, घुंघटो धरा दूं तो चोली। चोली, खराव प्यारेरी गोली का। अरे तू बाई छी। हा नी। तू एक बाई मनक्या छी, तार बाई मनक्यार मर्यादा कतरी छ? हा। वतरी मर्यादा भजन बोललो। देख, तू घागरो गोळा करान बेसनो तू। हा। हा, ना तार मर्यादा रच। निकाळे? तार मर्यादा रे, निकाळ जा। अरे! अरे वा। माटी छ करन तार शोभा तार जीवे पर छ। अरे वा। माटी छ करन पण तारी शिंगार तार जीवे पर छ। देख नी। म मरगो तो तार जीवे पर शोभा रच का? रेनी। रेनी, कसेन रे? हा? हा। सामे। ये। अज एक बात। हा। छोरी। अरे वा। छोरी काई कुंवारपणे काई जने माई भळ जावच। वर गर्तनी उतरच। अरे वा। गर्तनी म्हणजे लट्टा। हा। काढत कोनी याडी? हा। अन छोरी अरे वा। वाया माई हांदरा माई आवच, जरा बी वर गर्तनी काढच। हा। अन अज एक बात, अरे। 9 महिना 9 दन डिलिव्हरी। डिलिव्हरी टेमेन पिढे आयनी, हा। जना बी वर गर्तनी उतरच। अरे। धणी मर जाव जना बी गर्तनी उतरच, गर्तनी केर नामेर छ केन भजन पाडच। शाबास। ये वा रे वा। आवडी कच बा। हा नी। ओढा पेरा निकळी छोरी मार। ए, हा, दादा। अगल बगल का फररी छी, भरी जवानी तर सारी छी, का देखू करे छी मारी वाट, आलो ए मारे, का देखू करे छी मारी वाट, आलो ए मारे। अगल बगल काई फररी छी, भरी जवानी तर सारी छी। का देखू करे छी मारी वाट। हा? हा नी। कुण देखरी ती? ए, तार बाई मनक्या। हा। हा, चांदणी, चांदणी। खावत रही। ए चांदणी, चांदणी राते मा, आजो ये बरसाते मा। चांदणी, चांदणी राते मा, आजो ये बरसाते मा। कोनी कोनी केरो, म वाट देखरी छी केतो तू गंगा, गंगा वेती, महाराजा संतुन वेतो। अरे वा। प्रदीप राजार घोडे पर जान जमणे घोडे पर बेस गी ती। अरे वा। आठ वसु वेते, आठ ही वसुन देख गर्भेरे मायले होटो काढे वा। वेगे ती तो उंदर पाप मुक्त वातो। अरे। तेरे वासु तू माटी वाट देखरी ती। प्रदीप राजार घोडे, जमणे घोडे पर जान बेस गी ना। प्रदीप राजा केवो छ, मार जमणे घोडे पर बेस गी छी वेंडी, तू मार बेटी समान छी, मार या भेने समान छी। ये। म ताती वाया करूनी, आंग संतुन राजा मारो बेटा जन्मन आयेवाळो छ, वती तारो वाया वे जाय के, मारा वाट तू कईयो वर्षे बितन रगे नदी किनार गंगा, तू मारा वाट देखरी छी। एकदम संतुन राजा वेड़ेना दो, वेड़ेना। ये गोरे गोरे गाल तार, हरणी सरीक चाल। गोरे गोरे गाल तार, हरणी सरीक चाल। सामळेर वात छ। अरे वा। बाई मनक्या। हा। माटीन से दिनी छ रे। अरे वा। अन माटी बाई मनक्या म बी से दिनो छु। अरे वा। बाई मनक्या मरगी के तो माटी कांदो देरोस। अरे वा। अन माटी मरगो तो बाई मनक्या कांदो का देनी? हा। हा? अरे वा। काय रे, वात ओळखत छ नी? बाई मनक्या केनो नी। हा। बाई मनक्या मरगी तो मा पाळेन रे जारो छु। हा नी। पण बाई मनक्या मरगी तो मा मरगो तो बाई मनक्या का पाळरी का? अरे। हा? हा। ए। हा? हा। सामे घागरो सिडाई छोरी मुंगो ए। अरे। कसेना छोडी तारो गुंगो ए। छोरी मुंगो, ई कसेन छोडी तारो ढुंगो। हाव ने। हा। बाई मनक्या सारी जीव। अरे वा। घाघरो पूरो सीना कच अतरा को ढुंगो कारज बा। अरे वा। उ कसे वासे छ? घाघरो सीना ई छोरी मुंगो। आठ रूपे वेते मन। अरे वा। अतिथी अभ्यागत रूप मुळा गोचरा गमया गणित निश्चळा छ। अरे वा। जना भगवंता 60 सहस्र बेट बेटा माती देवलोक माती जन्म लिदे छ। 33 कोट देवलोक माती जन्म लिदे छ। 11 रुद्र जन्म लेताणी गंगा यज्ञ पडगे छ। अरे। उग्र तप करे वाळे रेगे छ न 11 रुद्र गंगा यज्ञ पडगे छ। अरे। जना 11 रुद्र वेते काई, काई वेते कना, मारा से 18 युग वेते, 18 युग। 18 युग, अनंत युग, स्थान युग, अद्भुत युग, ताराज युग, तामस युग, तांडव युग, भिन्न युग, भिन्नयुक्त युग, अरे। अभ्यागत युग, अभ्यागत युग, अयुक्त युग, विश्वास युग, मरण युग, अनंत युग, कृत युग, त्रेता युग आणि द्वापार युग आणि कलियुग कच। अरे वा। ए 18 युग वेते, जना मन छोरी एन पुजरी छ। अरे वा। 18 युग, अनंत युग छ केरोची, 14 कोटीरो छ केरोची, पण 14 कोटीरो विस्तार कु घणो छ, पूजा? मोडा पेराने निकळी है। छोरी मारो जान का। हा? हा। छोरा पिसा। हा? आचोच। सेला घालिये मन गळेमा, फोन कीदी ती मन काले। एक चुटकी मारो, एक चुटकी रो, एक घटका, एक चुटकी 360 चुटकी, 360 चुटकी रो एक घटका, एक घटका रो आठ घटका, आठ घटका रो एक परार, परारे रो आठ परार, परारे रो आठ परार, परार आणि रातन दाडो बणायो। अरे वा। एक रातन दाडे रो 30 दाडो, 30 दाडे रो एक मीना, मीना रो वरस, वर्ष रो 10 वर्ष, 10 वर्ष रो असे 100 वर्ष, 100 वर्ष रो 1 लाख, लाखे रो कोटी, कोटी ती 14 कोटी माटी अनंत युगेन घडो, अनंत युगेन। अनंत युगेन घडो ना, बाई when पुजरी छ अनंत युगेन 14 कोटी रो घडना कोची, ना मारो रूप कते तो मारो रूप। जना। अब काबेला काई करे जा, बोला। हा, जा, जा ना। लिया। 3 मीनारी छोरी रे। 9 मीनारे गरबे मारो वीरा। म इंदु ना भांडेवाळो छेनी याडी। हा ने। मार भांडा को तो मार हाते तटी नी भी। हा। एक एक टपी तीन तीन हांगणो एनु चान्स न मळणो मार मुंडा बोलीन भी। हा। सही याडी, लबाडी कोनी केरो मा। देख। सही। हा। एक एक टपी में चा, दी वणा चा पितानी आठ आठ वणा हांग मेली मार हाते में। हा। ई देखी दाडे में 28 वणा पाद छ, हा। अन 6 वणा हांग छ। अरे वा। अरे आठ वणा ई सुंग छी। ये। सही। 28 वणा ई पाद छी। अरे वा। अजे काई के माटी पिलेन आयो, भेसी पर हात फेरो कच, हा। भेसी रो गोबर खालो कच, शाबास। परती घी घाली कच। ये। सांभळो बा बाईरो। ए, तारी चंबुसरी मुंडेरा, तो काय आहे तो मियाळी? आये। तो ना मियाळी हेळवी, तो काय आहे? अरे वा। आवच वतरा बोला, ए, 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 माल पाडेवाळ। हा। मग प्लास्टर मारो तो हेटर माल पाड़े छी। माल पाड़े, हांडी की तरह काय करे बापड़ी? डिग्री किती छे डिग्री तारे नाळे सरीक माते। अरे। सामळ। अरे। 3 मिनारी छोरी, 9 मिनार गर्भेम रोरी छे, ऊ छोरी कुण छे, ऊ छोरी। सामळ सोनू ये मारी वातेन। भगवान केरो छे। असे 10 रूपे वेते, 10 रूपे भगवान मार 10 रूप कुणसे छे? शियाणी मारो नाम जन्म दे या मारी याडी, पुरंदर राज मारो बाप छे, अगुष्ट पटणेम मारो जन्म छे। हा। नंदनी मारो नाम छे, निर्बंध राज मारो बाप छे, आरा देवी मारी याडी छे, लाक्षण पटणेम मारो जन्म छे। ये। हनु माटीर बाई केरी छ पण बाई विस्तार करू विस्तार। भिया। हा। बाई मन क्या? अरे वा। छोरी जरा छोरा, छोरा जरा छोरी देखेन गे। अरे वा। काई काई ले जाव छ? देखने। हा। हा। काई काई ले जाव छ? सेब। सेब। मसोंबी। कवडी कवडी? मसोंबी। अवडी। हा, संत्रा। संत्रा। संत्रा नाळी न मोसंबी नाळी। हा ने। हा, संत्रा कस काय? हाजी? लागते केळा। केवढा केवढा? केवढा केळा? कतरा? याकडे पाटली। कतरा? केळा कतरा ले जायचे? बागाट एकच। मोठे मोठे काय नानक्या? आवडा आवडा मोठे रसनी हो। ले जार कत घाले आलो? पाटली माई। केर? छोरी। कुणसीर? मा छोरी। ता छोरी? हा। हा। फुला दारा दुतार। ए, हाय कोनी सावळा? हा, तो नक्का छुटे तार। हा। का सरमे ना? हाय कोनी सावळा? हाय कोनी सावळा? छोरी वेगी तयार। गोळा रे। मत, मत, असे मत, हा। सांभाळ। ए, मग काय भांडरो कोनी, सांभाळ। हा? भांडरो कोनी। मग भांडरो कोनी, जरा सांभाळ। छोरी वेगी तयार, गोळा रे। सांभाळ। फुला दारा दुतार, माते मा, आये जी काई मार। फूल दरा दुतार माते मा, आये चिकाय मार साते मा। हाव ने, माते फूल घाले लटा छक। हाव ने, माते लटा छक, माते फूल घाले। केरा? तार बाई रे, तार बाई मन क्या? मार बाई मन क्या? हाव ने, चा पीर रे। चा पीरी चा? हाव ने। तारो नाम रे सत्यनावती। जना सांभाळ, संतून राज वेतो सत्यवती ती वरा। अरे। सत्यवती देख, न्याव चलाती और पर मनस गाली दो तो। मनस गाले सुगंधिनी वीती आंगदार सत्यवती बणी ऊपर मनस गाले दो तो। मोगरा फूल दराजू तार माते मा आये ची काय मार साते म केरो। अरे। आये ची के? हाँ, ए, मतरा। अरे। टेमे की तुझा? हाँ? अरे। अरे। मत जाय रे। भजन है, बोलेर कतराचा। वटा, वटा। हाँ। वटा एक। सांभाळ, नाना कमोळके वाच, 3 मिनार छोरी चलत गोदे मच कच फुलोत्या मच, वो छोरीरो 9 मिनार गर्भ टेरे मेलोच कच। अरे वा। कुणा छोरी च कच काही, कतरी साणी च काही। हाँ, बोल सेवालाल महाराज की।